आ कतीज री सुणजो वार्ता, करसां रे हळ खड़वाने जाता। आ कतीज री सुणजो वार्ता, करसां रे हळ खड़वाने जाता। समो होवण कोई सुख न मनाता, अजमल जी सामी मिल जाता। समो होवण कोई सुख न मनाता, अजमल जी सामी मिल जाता। करसां रे हळ पाछो मोड़ दियो, करसां रे हळ पाछो मोड़ दियो, धिन धिन देव द्वारका रो राजा। सेवरिया रे संकट दूर कियो, धिन धिन देव द्वारका रो राजा। सेवरिया रे संकट दूर कियो। अजमल जी करसां ने केवे, केवो भाया पाछा क्यां जावो? अजमल जी करसां ने केवे, केवो भाया, केवो भाया पाछा क्यां जावो? सच केवो शंको मत लावो, पाछा जावो ज्यारो अर्थ बतावो। सच केवो शंको मत लावो, पाछा जावो ज्यारो अर्थ बतावो। कांई थारे मन में बहम हुयो, कांई थारे मन में बहम हुयो, धिन धिन देव द्वारका रो राजा। सेवरिया संकट दूर कियो, धिन धिन देव द्वारका रो राजा। अजमल जी करसां ने केवे, थांसूं कना एक माफी चावे। अजमल जी करसां ने केवे, थांसूं कना एक माफी चावे। हाथ जोड़ करसां बतलावे, थांसूं कना एक माफी चावे। ना पुत्रियो सामो मिल जावे, कारज काम कदे नहीं पावे। ना पुत्रियो सामो मिल जावे, कारज काम कदे नहीं पावे। आज दिवस मारो इयां ही गियो, आज दिवस मारो इयां ही गियो, धिन धिन देव द्वारका रो राजा। सेवरिया रे संकट दूर कियो, धिन धिन देव द्वारका रो राजा। अजमल मन में फिकर कीनो, बिरथा जन्म जगत में लीनो। अजमल मन में फिकर कीनो, बिरथा जन्म जगत में लीनो। देव द्वारका रो राजा, सेवरिया रे संकट दूर कियो, धिन धिन देव। अजमल सेवरिया रे संकट दूर कियो, धिन धिन देव द्वारका रो राजा। उडियो उडियो जाय सुआ खबरां लावे, उडियो उडियो जाय सुआ खबरां लावे। कदे अजमल जी घर आवे, कदे अजमल जी घर आवे, मैणा दे थारा गुण गावे, मैणा दे थारा गुण गावे। उडियो उडियो जाय सुआ खबरां लावे, उडियो उडियो जाय सुआ खबरां लावे। कदे अजमल जी घर आवे, कदे अजमल जी घर आवे, मैणा दे थारा गुण गावे, भटियाणी थारा गुण गावे। पड़ियो ही नाज हो जावे ही बासी, पड़ियो रे नाज हो जावे रे बासी। कांई गया थे मथुरा काशी, कांई गया थे मथुरा काशी। मैणादे मने दुख पावे, मैणादे मने दुख पावे, कदे अजमल जी घर आवे, कदे अजमल जी घर आवे। उडियो उडियो जाय सुआ खबरां लाव, उडियो उडियो जाय सुआ खबरां लाव, कदे अजमल जी घर आवे, कदे अजमल जी घर आवे, मैणादे थारा गुण गावे, मैणादे थारा गुण गावे। पुरी रे द्वारका में कृष्ण मिलिया, पुरी द्वारका में कृष्ण मिलिया। बाद में सुधीरा कॉल किया, बाद में सुधीरा कॉल किया। थारे रे घर में कृष्ण आवे, थारे रे घर में कृष्ण आवे, मैणादे थारा गुण गावे, मैणादे थारा गुण गावे। अजमल जी हंसता घर आवे, अजमल जी हंसता घर आवे, राणी भटियाणी खुशी रे मनावे, राणी भटियाणी खुशी रे मनावे। पन्ना रे लाल थारो जस गावे, पन्ना रे लाल थारो जस गावे। आज अजमल जी घर आवे, आज अजमल जी घर आवे। उडियो उडियो जाय सुआ खबरां लाव, उडियो उडियो जाय सुआ खबरां लाव। कदे अजमल जी घर आवे, कदे अजमल जी घर आवे, मैणादे थारा गुण गावे, मैणादे थारा गुण गावे, मैणादे थारा गुण गावे। अजमल गए अवतार की। आखातीज री कहूं वार्ता अर करसा हळ खड़वा ने जाता। समो होवण को सुगन मनाता, बांने अजमल जी सामी मिल जाता। करसा हळ पाछो मोड़ दियो, धिन धिन देव द्वारका रो राजा, बिण सिंवरिया संकट दूर कियो। कियो। अजमल जी ने देख परार हळ ले परार करसा पाछा घर तक ही रवाना हुया। या। अर अजमल जी कह रहे, तो जोरदार बरसात हुयोड़ी है, हळ बावण नी टाइम है, अर करसा पाछा घरे क्यों जावे? जावे। हाँ, तो अजमल जी करसा ने बतलावे के वो भाया पाछा क्यों जावे? साच केवो, शंको मत लावो, थे पाछा जावो ज्यांरो अर्थ बतावो। अर्थ बतावो। थारे पाछा घिरण रो कारण कांई हुयो? थे राजी खुशी है जका रवाने मार्ग रे मायने बेता हथायां करता, अर मने देख परार थे फट देणी पाछा घिर गया। हाँ, बात बीजी है। हूँ थाने ना तो दूं कोनी के थे हळ मत बावो ना। अरे। तो एक करसो बोलियो, बापजी, हाची हाची बात कहूं? तो के हाँ, बिल्कुल हाची बात कह दे, बिना धड़के, बिना डरे। हाँ, है, माफ ही माफ है। हाँ। हाथ जोड़ करसा बतलावे, थांसूं गुनो एक माफी चावे। चावे। ना पुत्रियो सामो मिल जावे, बांरो कारज काम कदे नी पावे। कदी नी वे भाई, अजमल रो वूड़ रे। बांझड़ियो हामो मिल जावे तो वो कार्य सिद्ध होवे नी। रे। मैं तो जमाने री आस ले परा खेत रे मायने गया और थे हामा मिल गया जण म्हारे तो खेत रे मायने एक मुट्ठी नीपजे कोनी। ओ किशोर जी। इण वास्ते पाछा जावां। अजमल मन में फिकर कीनो, मैं बिरथा जलम जगत में लीनो। लीनो। इण वास्ते हूँ जगत में नी जलमतो तो ही कीं आदो को पड़ियो नी। वे तो नी को। आज लोग म्हारो मुंडो देखणो को चावे नी। ना सा। अजमल मन में फिकर कीनो, बिरथा जलम जगत में लीनो, मने एक पुत्र प्रभु नी दीनो। अरे। बिना पुत्र मारो फूटे हियो। हियो। धिन धिन देव द्वारका रो राजा, तो सेवरिया संकट दूर कियो। कियो। अजमाल जी उदास हुएड़ा। अरे। और घरे आपरा गुमसुम हुएड़ा। अरे। बतलावे तो ही बोले नी। हाँ। अजमल जी महला में आया और मैणादे को नहीं बतलाया। बतलाया। देख उदास पति की काया, तो मैणादे जी पूछण आया। आया रे आया। कांई थारो मन उदास भयो? हाँ। धिन धिन देव द्वारका रो राजा, तो सेवरिया संकट दूर कियो। दूर कियो। तो अजमाल जी के राणी, गांव रा लोग मारो मुंडो देखणो को चावे नी। अरे। अजमल जी भगवान रे माथे गुस्सो कर परा। अरे। और द्वारका जी ने रवाने हो गया है। अरे। कि अबे पाछो नी आऊं, अर आऊं तो कोई रतन लेर ही जाऊं, ई हजों को आऊं नी। अजमल जी पुरी द्वारका सीधा आया अर मैं थाने कह्यो थे बेगा आया। आया रे आया बेगा। बठे जाय थे कोई गांव बसाया और अभी तक किण विध नहीं आया। नहीं आया। अजमल जी महाराज द्वारका पूगा है। अरे। और बठे जा परा और मिंदर रे मायने भगवान हूँ झगड़ा करण ढूका है, दरवाजा खोलाया पुजारी कनूं जबरदस्ती, बठे बे मूर्तियां बोली कोनी। अरे। जण बठे मिंदर रे मायने शालिग्राम वालो पत्थर पड़ियो जको उठा परो और भेड़न जाने दे माथे में। और माथा रे माय। पुजारी देख्यो रे कोई मूर्ख आयो है तो, और इने हमें वो तो जिद करे कि भगवान कठे मिली, कठे है। तो घणा बरसों पहली पीपो जी द्वारका जी रे मायने एक भंवरी पड़े है समुद्र में। अरे। बिने मायने पीपो जी कूदिया। अरे। कि बस या तो भगवान मिल जाए, नीतर अठे ही शरीर होम देऊंगे। अरे। तो बिण भंवरी रे मायने पीपे जी ने बठे भगवान मिलिया हा। अरे। बा आज ही पीपा झांप रे नाम वो तीर्थ है द्वारका रे मायने। अरे, अरे। बिने आज भी पीपा झांप के, पीपा जी बठे जंप लगायो। तो पुजारी अजमाल जी ने कहे, अठे पीपो जी ने मिलिया हा और अठे ही थाने मिली। अरे, कूदो परा अठे। हाँ, अब मिले कि नहीं मिले, पुजारी ने कीं देखणो कोनी, पण अठूं लारो छूटे आपां तो। अरे, अरे। पीपा झांप बताई, अजमाल जी तो विश्वास में आया भाई, और बाने तो हो के अगर नहीं मिली तो आपां ने पाछो घरे जावणो है कोनी। इण करता कूदो परा के। इयां कर परा और बिणी पीपा झांप रे मायने अजमाल जी कूदिया है। अरे। अर गहरे तल पाणी रे मायने गया अर शेष नाग री सैया रे माथे पोढ़िया है। भगवान पोढ़िया। अर माथे रे पाटी बांध दियोड़ी, लक्ष्मी जी है जकी बे। हे करे। हाँ, हे करे। जणा पूछ्यो रे बापजी। अरे। आ एड़ी देण तो म्हारी घणी है, थारी अठे एड़ी है कांई के? हाँ, भोळा भोळा भगत तार घणी मारी माता। हाँ, तो भाई म्हारे तो अठे कोनी, पण कोई मरतू लोक रा भगत भचीड़ मेल दे जण बे, अरे। मन झेलणा पड़ेगा। हाँ, खमणा पड़े। जणा अजमाल जी के बापजी, म्हारो दुनिया मुंडो देखणो को चावे नी, इण वास्ते मैं तो आयो हूँ। तो के जा भाई, भगवान थारी गोद हरी करी। अरे। और जातो रे, पाछो अठे थारे आत्महत्या करणी है कोनी के। हाँ, जातो रे, थारे मोटो बिरमदेव हुई गए। अजमाल जी के महाराज, एक रो कोई मोटो और कोई छोटो को तो आगे ही है, मोटो गिणो तो आगे ही, छोटो गिणो तो आगे ही है। मोटो कह्यो जण लारे छोटो भी कोई हुया करे है। अरे। जणा भगवान के भादवे री बीज रो। अरे। थारे घरे मैं खुदो खुद आऊं। तो मने ठा कोई पड़ी? तो के थारे आंगणे रे मायने कूंकू रा पगलिया मंड जाई। अरे। और जठे पाणी रा घड़ा भरिया बे सब दूध हूँ भरी जाई। भरी जाई, जण जी आयो। अर थारे खेत रे मायने फूकोड़ा पेड़ ऊभा है, झाड़का ऊभा है, एकदम लीला हरियाळा हो जाए सबके। अरे। बठूं है जका अजमल जी राजी खुशी है। अरे। घरे आवे। आवे। अजमल जी हंसता घरे आवे, राणी भटियाणी खुशी मनावे। अरे। पन्नालाल मारो जस गावे, तो आज अजमल जी घर आवे। आया रे आया। अठीने समय बीतो, बीरमदेव जी व्या और बीरमदेव जी रे ठीक 2 साल बाद रे मायने रामदेव जी रो अवतार हुए है और पालणे रे मायने जा परा सुता है। अर पोढ़ जावे। हाँ। माता मैणादे गाय दूं परी, पाछी आवे और दासी ने कहे, दासी, ब्रह्मदेव कदी पालणे रे मोयने हूतो रोयो कोनी। आज वो हाय, हाय, हाय करे, रोवे घणो है। हाँ, शिवलोकी रो नाथ आयो। जार देख तो परो वो रोवे क्यों है? अरे। बठे बे बैठा रामदेव जी पाड़े हूता झरूटिया बावे पिण पे रोवण है हूता हूता। द्वारका रो देव रे अजमल घर आया, देहधारी रे पालणिये आन। द्वारका रो देव अजमल घर आया, देहधारी पालणिये आन। दिन रा रे दिवला किण रे संजोया, हद तो रे खुलगी हीरा री खान। दिन रा ई दिवला किण रे संजोया, हद तो रे खुलगी हीरा री खान। कळजुग कळा रे कंवर जी थारी, परगटी अरे जग में परियाण। Then रे दुआयो ने घणी बेळा होगी, मन मेरे बे गई अब बड़ी भोळ। Then रे दुआयो ने घणी बेळा होगी, मन मेरे बे गई अब बड़ी भोळ। दासी रे जाय संभालो ए पालणो, बीरम कंवर मिलावो ए लाय। कळजुग कळा रे कंवर जी थारी, परगटिया जग में परियाण, आज म्हां पर मेहर करो मिजमान। अजमल घर अवतार की। द्वारका रो देव अजमल घर आया, देहधारी पालणिये आण। दिन रा दिवला किण संजोया, तो हद खुलगी है हीरा री खाण। अरे। कळजुग कळा कंवर जी थारी, थे परगटिया जुग में परियाण। आज म्हां पर थे मेहर करो मोटा मिजमान। अरे। Then दुआया ने घणी बेळा होगी, मन में बेगी अबड़ी भोळ। भोळ। दासी जाय संभाळो पालणो, थे मन बीरम कंवर मिलाओ लाय के। अरे, अरे, हमें लावो रा ने मळाओ। हाँ, दासी जा परी और पालणो देखे, तो पालणे रे मोयने दोनों एक सुरत रा दो हूता है बराबर ही। अरे। दासी ने बड़ो अफसोस हुयो है और दासी जाय मेड़ादे जी ने केवे के बीरमदेव जी रे पाड़े एक टाबर भळे हूतो दूजो के। दासी जाय देखियो पालणो, सनमुख सूतो खूंटी ताण। दासी रे जाय देखियो रे पालणो, सनमुख सूतो ए खूंटी ताण। दोनूं रे सूरत बराबर दीसे, कोई रे सुवानगी है बाळोई आण। दोनूं रे सूरत बराबर दीसे, कोई रे सुवानगी है बाळोई आण। कळजुग कळा कंवर जी थारी। दासी रे जाय अजमल जी ने केवे, घर मेरे इचरज बणियो आन। दासी जाय अजमल जी ने केवे, घर मेरे इचरज बणियो आन। कूंकू रे चरण री करो रे पारखा, कोई गई है बाळो रे सुवान। कूंकू रे चरण री करो रे पारखा, कोई गई है बाळक सुवान। कळजुग कळा रे कंवर जी थारी, परगटिया जग में परियाण, म्हां पर मेहर। दियो रे निज मान। अजमल घर अवतार की जय। दासी जाय देखियो पालणो और सन्मुख सूतो खूंटी ताण। दोनों सूरत बरोबर दिसे तो कोई गई है बाळो सुवाण। कोई पाड़ोस में लुगाई आपरी अठे टाबर ने कुण हुवाण गई ने भेळो के। जार मैणादे जी ने केवे के बीरमदेव जी रे भेळो एक बाळक भळे हूतो है के। हाँ। तो दासी केवे, मैणादे जी केवे दासी ने के तू जा ठाकर साहब ने कह के भैरू रागस है जको कोई बाळक रूप ले परो और भेळो आयो है। हूतो है। कुण है बो, जार निंदतो करे के। दासी जाय अजमल जी ने केवे, घर में इचरज बणियो आण। आण। कूकू रे चरणां री करो पारका, तो कोई गई है बाळक सुवाण के। कूकू रा पग मंडियोड़ा पालणे कने, अर एक टाबर हूतो है मायने के। अर अजमल जी ने बो दिन याद आयो के हो भगवान आपां ने कह्यो हेनाण दिया के कूकू रा चरण मंडी, अर आज भादवे री बीज शनिवारी है। हाँ। अर आज भगवान आपणे घरे आ गया। आज गुरुवार है। तो अजमल जी आपरा और भटियाणी ने केवे मैणादे जी ने। अजमल आय आंगण ऊभा रे, आंगण रे ऊभा, भटियाणी दुविधा मती जाण। अजमल आय आंगण रे ऊभा, भटियाणी दुविधा मती जाण। तिरमळ होय कर धण रे धोवावो, जूनो रे धणी भळे आपां रो जाण। निर्मळ होय कर धण रे धोवावो, जूनो रे धणी भळे आपणो ए जाण। द्वारकापुरी में कोल किया था, कोल किया था, दीना रे बचन पुआ परियाण। द्वारकापुरी में कोल किया था, दिया रे बचन पुआ परियाण। नव रे खंडों में राणी नाम राखसी, भळे अळ युगों रे पिछम में ही भाण। नव रे खंडों में राणी नाम राखसी, भळे अळ युगों रे पिछम में ही भाण। कळजुग कळा रे कंवर जी थारी, परगटिया रे जग में परिया। आज म्हां पर मेहर करो रे मिजमान। अजमल घर अवतार की जय। हाँ, तो अजमल जी केवे, अजमल आय आंगणे ऊभा र भटियाणी तू दुबधिया मत जाण, निर्मळ होय कर थण धोवावो, ओ जूनो धणी आपां रो जाण। ओ दूजो कई रो है कोनी, अर हूँ द्वारका गयो जद आपां रे हाथे कोल करिया गया। द्वारकापुरी में राणी कोल किया था और दिया बचन बुआ परियाण। नव खंडा में राणी नाम राखेला तो भळ अळ ऊगो है पिछम में भाण। भाण रे भाण। कळजुग कळा कंवर जी थारी, परगटिया जुग में परियाण, तो आज म्हां पर मेहर करो मिजमान के। मिजमान के। बड़ा लाडां कोडां है जको रामदेव जी रो पालन पोषण हुवे है। अरे। रामदेव जी अवतार लियो बिण टेम रे मायने अजमल जी दिल्ली छोड़ परा राया रणसी जी। अरे। रणसी जी रे तीन बेटा हा, धनरूप जी, सेलारसी जी और अजमल जी, ये तीन भाई हा। भाई था। सेलारसी जी हा जका तो अखंड ब्रह्मचारी हा, कंवारा ही जावे तो। अरे। धनरूप जी रे दो लड़कियां ही, लाछा और सुगणा। सुगणा बाई। जकी रामदेव जी रे काके री बेटी बहना ही। अरे। और अजमल जी बाड़मेर जिले रे मायने उंडूकामेर गांव है। अरे। बठे जा परा'र बे रया। अरे। और उंडूकामेर में ही रामदेव जी रो अवतार हुयो, अवतार बां बठे ज लियो। अरे, भाग्यशाली गांव में। हाँ, भाग्यशाली गांव में। रुणेचो तो पछे रामदेव जी जार बसायो। बेणूं पहली अजमाल जी महाराज ऊंडू कामेर छोड़ परा, पाणी री बहुत तंगी ही बिण ठोड़। जणो कठे एड़ो पाणी री ठोड़ देख परा'र बे गया। पोकरण रे मोयने मालदेव जी ठाकर हा, बठे जा परा और अजमाल जी आपरी एक अर्जी पेश करे है के अठे थारे फोगड़ा रे मायने मारो ही रेवणो विचार है, अर थे मने कठे अठे कीं थोड़ी जमीन देवो तो हूँ ही अठे झोपड़ी मांडणो विचार करूं के। बिण टेम रे मायने रामदेव जी री बाल अवस्था ही। तख्त दिल्ली रा पास तारे, साखी धारे सिरदार। तख्त दिल्ली रा पास तारे, साखी धारे सिरदार। अजमल अर्जी मोकले रे, माले जी रे दरबार। अजमल अर्जी मोकले रे, माल जी रे दरबार। सखी आई साथल मेरे रे, रतना रे जोत उजास। सूतो रे रागस धड़कियो रे, आयो रे भोमे बसावण। धिन धिन धणी मारा राम दे रे, धणी राम दे रे। भगत वत्सल भगवान की जय हो। तख्त दिल्ली रा पास तार, साखी धर सिरदार, अजमल अर्जी मोकले बे माल जी रे दरबार। ऊंडू कामेर छोड़ परा'र पोकरण जा परा और मालदेव जी कनूं जमी मांगी। मांगी है। जण मालदेव जी कह्यो, ठाकरां काले आजो के। अरे। दूसरे दिन रो वायदो दियो है। और सुबह माल जी रे दरबार रे मोयने कासद, बाणिया, सिरदार सब लोग भेळा विया। हुआ ही है। और माल जी कह्यो के भाई एड़ो के एक राजपूत हिरदार आयो है, तंवर है जात रो। अरे। अर आपां कनूं कीं जमी मांगे तो आप लोगों री कांई सलाह है? अरे। इण टेम रे मायने बे आपस रे मायने बातों करे के भाई जमी ठाकरों दो तो भले ही दो। अरे। पण एक दिन ए ठाकर दिल्ली रे माथे राज करता हो। राज करे, हाँ। जको हावळ होच समझ र देज्यो। हाँ। इयां नी के कठे थां कनूं जागीरी हाथां मूं निकळ नी जावे के। अरे। तख्त दिल्ली रा पास तार, साखी धर सिरदार। सिरदार। अजमल अर्जी मोकले बे माल जी रे दरबार। दरबार। संखिया साथल मेर रा, रतना जोत उजास। उजास। सूतो रागस धड़कियो तो आयो है कोई भोम बसावण हार के। अरे, अरे। बठे रामदेव जी अजमाल जी पूगा जके हूँ पहली। अरे। भैरू रागस ने 6 महीना पहली हपनो आऊं ढूक्यो रात रा नींद रे मोयने। अरे। के मने कोई मारण वालो आयो है। अरे। जण नींद रे मोयने उठ परो और वो डरतो दौड़तो। अरे। अर भाकरो रे मोयने आकड़ परो, नीचो पड़तो और माथे में लागती कठे अर बिण नींद खुलती जागतो। अरे, अरे, अरे। जागतो और पाछो जोश में आवतो के मने मारण वालो और इण धरती माथे कुण है? अरे। कोई नी है तो हपना है झूठा आवे के। हाँ, जंजाल है। हाँ, पण 6 महीना पहले बिने हपनो है जको आवणो हरू हो गयो होवे। बैठा रे कासद बाणिया रे, बड़ा रे बड़ा अमराव। बैठा रे कासद बाणिया रे, बड़ा रे बड़ा रे अमराव। माल जी रे बातां चालवे रे, भरियोड़े दरबार। बातां चाले रे, भरियोड़े दरबार। पाटा रे मांगे पड़गना रे, मांगे रे भोम मंडाल, पाणी रे मांगे पादरा रे, सूरिया रे सांचर नाल, संखिया ई साथल मेर रा रे, रतना रे ज्योति उजास, सूतो ई रागस धड़कियो रे। आयो कोई भोम बसावण यार। धिन धिन धणी म्हारा रे राम जय धणी राम दे रे। अजमल घर अवतार की। बैठा कासद बाणिया अर बड़ा बड़ा अमराव। अमराव। लाल जी बातां चालवे बे भरियोड़े दरबार। दरबार, दरबार। तो के भाई ठाकरों एड़ी जमी मांगी। अरे। के कठे म्हारे गोबो लागतो वे, गायों रे कोई अटकाव नी आवे। अर गायों रे चरणे घास और पाणी री सुविधा पूरी वे। एड़ी ठोड़ मांगी है। तो के महाराज, एड़ी ठोड़ मांग परी ये कब्जो कर लेई, अर थोने अठूं ठोड़ छोड़ाई। अरे। कारण के एक दिन और दिल्ली री साहिबी हाथ रे मांयने ही। अरे। इण वास्ते आ भैरू वाली पोढ़ी है, जठे कोई जावे कोनी, जठे भैरू रागस रेवे है। अरे। बिणी हद लागे, बिणी भाव रे मांयने बा पोढ़ी पूरी बिणे पट्टे लिख दो के। अरे। तो मालजी है जकी बा भैरू रागस रेतो जकी पोढ़ी पड़ी। अरे। बो पट्टो लिख परो और अजमाल जी आया जको ने पकड़ा दियो। अरे। के बिण मांयने ने तो भैरू रेवण देवे। अरे आपां री नाक हो जावे नी मुंडे हूँ, आपां री बात रह जाई, रहूं टिकाऊ पड़े कोनी, बठे जाता रही बे। अरे। भैरू रागे कुण रही बठे? क्यों मंडो है? हाँ। तो मालदेव जी रे हाथ रे मांयने पट्टो लियोड़ो और घरे आया है। बिण टेम रे मांयने रामदेव जी दड़िया रमे है और अजमाल जी रो मुंडो उतरियोड़ो उदास देख परा और रामदेव जी अजमाल जी ने पूछ्यो कि बाबा, आज चेहरे रे माथे उदासी कीकर है? और बाने उदासी आयोड़ी के ठाकरां आपां ने आ मांगी जेड़ी जमी दी कोनी, भैरू वाली ठोड़ दे दी, अर बठे आपां रो रेवणो हुवे कोनी, इण वास्ते अठूं एक गुदड़ा उठा परा अर पाछा कठे आगे जावणो पड़ी। इण वास्ते उदास हुयोड़ा कांई घरे जावे, कांई रामदेव जी पूछे बाने। अजमल घर में आविया रे, पट्टा रे लीना पास। अजमल घर में आविया रे, पट्टा रे लिया पास। रमता रे पूछे बाबो रामदेव, किण विधे भया रे उदास। रमता ही पूछे रामदेव, किण विधे भया हो उदास। पट्टा रे पाया पड़गना रे, पाई रे भोम मंडाल, पोढ़ी रो भैरू वटे भोमियो रे, रेवण देवे नाय, पोढ़ी रो भैरू अठे भोमियो रे, रेवण देवे नाय। हे राम कंवर मुखे बोलिया रे, मने चिंता मत लावे। हे राम कंवर मुखे बोलिया रे, मने चिंता मत लावे। नौ रे डाणू में आगे रे दळिया, सेवे रे ऊपर डाल। नव रे धणु रे में आगे रे दलिया, दसवें रे ऊपर डाल। छूटोई राग से धड़कियो रे, भोम बसावणिया। धिन धिन धणी म्हारा रे राम दे धणी राम दे रे। अजमल घर अवतार की जय। हाँ, अजमल घर ने आविया अर पट्टा लीना पास। पास। रमता पूछे रामदे, थे किण विध भया हो उदास? उदास। हाँ, तो के बेटा जमी तो लिखार लेर आयो, पण आपां रो अठे रहवणो हुवे कोनी के। भारी हुई। पट्टा पाया परगना र पाई भोम मंडाळ। पोढ़ी रो भैरू भोमियो, बो अठे रहवण दे नाई के। अरे ना। बो आपां ने अठे रहवण को दे नी। तो के बाबा, इण भैरू वैरू एड़ा हूं मत डरजो ना के। एड़ा एड़ा भैरू हिरणाकुश जेड़ा रावण जेड़ा म्हारे आगे कर निकलियोड़ा है के। हाँ। राम कंवर मुख बोलिया र मन चिंता मत लाव। लाव। नव धणु में आगे दळिया, रमण दसवें माथे दाव है के। अरे। नव तो आगे मार आयो हूँ, अर दसवें री बारी तैयारी है अभी। हमें तैयारी है के। हाँ, तो अबे रामदेव जी महाराज अजमल जी ने दिलासो दे परा और आप है जका दड़ी रमण वास्ते गया है। दड़ी रमण ने जार मैदान में ऊभा है। अर रामदेव जी रो पाळो हार में जावतो दीसियो। अर नजर लगार अठे अठे देखियो रे, आज मैं हारूं क्यां हूँ? रोज रोज म्हारी जीत हुवे, आज म्हारो पाळो हार में क्यां है? देखियो रे का एक भीरी आपरो दीसियो कोनी मायने। सारथियो नाम रो एक सुथारों रो लड़को हो, जको बी दिन आयो कोनी। बिने रात रा कोई बिच्छू कांटो एड़ो हुयो, अर बो टाबरियो है जको काम आ गयो। तो रामदेव जी के भाई थोड़ा ठहरो, हूँ म्हारे हाथी ने लेर आऊँ, आज बो आयो कोनी के। पीड़ोई ढाल रे आंगणे बैठा रे, आंगणे रे बैठा। काकी तू ही कंवर ने जाण, पीड़ो रे ढाल रे आंगणे बैठा। काकी तू ही कंवर ने जाण, सारथी ने म्हारे संग भेळो कर दे। छोड़ूं रे नहीं अजमल जी री आण, सारथी ने म्हारे संग भेळो कर दे। छोड़ूं रे नहीं अजमल जी री आण, कळजुग कळा रे कंवर जी थारी, परगटिया रे जुग में परियाण। कळजुग कळा कंवर जी थारी, परगटिया जुग में परियाण। आज म्हां पर मेहर करो रे मिजमान। अजमल घर अवतार की। रामदेव जी दौड़ता दौड़ता सारथी रे घरे गया। जा परा आंगणे रे मायने पीढ़ो ढाल परा बैठा है और बैठते के काकी, काकी, आज म्हारो हाथी कठे गयो? आज बो दड़ियो रमण ने आयो कोनी, म्हारे माथे कई जेला होगी के। हाँ। पीढ़ो ढाल आंगणे बैठा, काकी तू कंवर ने जाण, सारथी ने म्हारे संग भेळो कर दे, मैं छोड़ूं नी अजमल जी री आण के। तू कठी लुकायो तो हूँ बिने लेर जाऊं। अर तू काकी भैरू रागस हूँ डरे है के टाबर दड़ी रमण जावे अर कठी रमता रमता बिण भैरू वाली जगह में जाता रही तो भैरू कई ने मार दे, इण वास्ते तू भेजे कोनी। अर सारथी ने थे लुका दियो। का काकी रे आंख्यां रे मायने है जका जरा जरा आंसू आ परा र केवे के कंवर साहब, सारथियो हमें थाने पाछो को मिले नी के। सारथी रो पिता हो, घरे हो कोनी कठी। काकी ने आंसू ढाळ देने देख परा रामदेव जी केवे, काकी, तू भले ही चाला करे तो कर, बाकी हूँ सारथिया ने छोड़ूं कोनी, लेर जाऊं के। थे मने लुकायो कठे के? तो काकी केवे है। अरे। सारथी होई रामा सरग सिधायो रे, सरग सिधायो। फेर मिलेलो सपने में आण। सारथियो रे रामा सरग सिधायो। फेर मिलेलो सपने में आण। कावी काकी झूठ कोनी बोलूं। केवे काकी सुणो रे कंवर जी, सारथियो सरगां में जाण। द्वारकापुरी सी आया रे राम जी। कळियुग काळा रे कंवर जी, थारी रे कंवर जी ओ थारी। परगटिया जग में परिया, वां पर मेर करो रे विजमान। केवे कंवर जी सुणे मारी काकी है, सुणे मारी काकी। आडी ए बैठी कूंटो ही ताण, आडी रे बैठी कूंटो ही ताण। घर में ही घाल कर झूठे बोले, घर में दियो लाय सुवाण, घर में रे दीनो ही लाय सुवाण। कळजुग काळा रे कंवर जी थारी, परगटिया रे जग में परिया, आज म्हां पर मेर करो मिजमान। अजमल घर अवतार की। जय हो। हाँ, तो काकी केवे, सारथियो रामा सरगां सिधायो, वो थाने फेर मिलेलो सपने में आण। अबे कंवर साहब, वो थे सपने में भले ही देखज्यो। बाप ई सारथियो है जको सरगां पूग्यो, अठे नेड़ो रह्यो कोनी वो। इयां कर काकी रे आंख्यां रे मांयने झरा झरा आंसू पड़ण ढूका। नहीं काकी, तू झूठ बोले। थारे इण झूंपे रे मांयने हुवाणियोड़ो है, अर तू कूंटो दे परी आडी बैठ गई, मने मां बळ जावण को दे नी। अर थने 100 ही टका भैरू राकस रो डर लागे, दूजो कीं है कोनी के। तो के कंवर साहब, हूँ बिल्कुल झूठ को बोलूं नी। रामदेव जी पीढ़े रे माथे उठ परा, कोई झूंपे रो किवाड़ खोल परा, कोई मांयने बड़े, कोई जार सारथी ने आवाज देवे, हेलो करे। कूंटो रे खोल धणी मांयने पधारिया, मांयने पधारिया। धरती रे सूतो कांई जाण। कूंटो रे खोल धणी मांयने पधारिया। धरती रे सूतो कांई जाण। बांय पकड़ धणी बैठो रे करियो। ऊठ रे सारथिया मारी आण। पकड़ धणी बैठो रे करियो, ऊठ रे सारथिया मारी आण। कळजुग काळा रे कंवर जी थारी, परगटिया रे जग में परिया, आज म्हां पर मेर करो मिजमान। अजमल घर अवतार की। जय हो। कूंटो खोल धणी मांयने पधारिया, तू धरती सूतो कांई जाण। जाण। बांह पकड़ धणी बैठो करियो, ऊठ सारथिया थने मारी आण। आण सा। सारथिया थे नींद रे मांयने हूतो कीकर है, ऊठ थने मारी सोगन है। अर मारे माथे मारो पाळो हार रे मांयने जावण ढूकियो। अर सारथियो आळस मोड़ पर उठियो बैठो हुयो है। के कंवर साहब थाने लारे आवणो पड़ियो, मने नींद आ गई है। तो के भाई नींद तो तने आई जेड़ी आई, पण वा। हाँ। सरगा में रामदेव जी सारथी ने पाछो लेर आया है। अरे। और अबे आपरे हाथे ले जावे दड़ी खेलने। अबे सारथी ने साथे ले परा रामदेव जी महाराज दड़ियां रमे है। अर विचार करियो, इण भोम रे मोयने भैरू रो बहुत त्रास है। अरे। अर दुनिया त्राय त्राय करे भैरू डरती। तो अबे बिनो ही है जको आज निवेड़ो करां परो के। हाँ, तो सारथी रे साथे दड़ियां रमता रमता भाई रामदेव जी महाराज दड़ी रे दोटो देवे है और बा दड़ी है जकी बालीनाथ जी रे धूणे जा परी पड़े है। अर हगळा ई हाथी कहे, भाई, हमें पाछा हालो अठूं। दड़ी आगी गी परी, दड़ी ठेठ बालीनाथ जी रे धूणे पूगी है। अर बठे भाई भैरू रो त्रास है। हाँ, बिण मायने पग दे दियो जमी रे मायने, तो पछे कीं टेम को लागेला नी। चढ़िया रे पीर चतुर्भुज राजा, भैरू रे राकस ने भू पर मिले। चढ़िया रे पीर रे चतुर्भुज राजा, हे हाँ। भैरू रे राकस ने भू पर मिले, पोकण जाय कर किया रे पसारा। हे अनड़ भूप ने सरर करे, चवड़ रे रोज भले चरे रे चौगाना। हे, हे। पीर जी रे घोड़ा लार खड़े, सिंवरू रे देवर द्वारका रो राजा, हे, हाँ। अजमल घर अवतार की। चढ़िया पीर चतुर्भुज राजा और भैरू राकस ने भूप मिले। मिले। पोकण जाय किया पसारा, बे अनड़ भूप ने सर करे। अरे। चौड़े रोज चरे चौगाना और पीर जी घोड़ा लार खड़े। खड़े। स्वामी ने देख हुए सालोबार, वे बालीनाथ जी रे चरणा पड़े। पड़े सा पड़े। जार बालीनाथ जी रे पाये लगा, बाबा म्हारी अठे दड़ी आई है। अरे थू बाबे रो बेटो अठे कुण आयो भाई भूली भोम रे मायने? अठे कठे दड़ी आई थारी? अरे अठे भैरू राकस हमें आऊं नी, बिने टाइम हुयोड़ी है। अर बेटा थू फटाक देणी पाछो जातो रेजे, भैरू आ गयो नी। अरे सा। तो थारे लारे माँ बाप है जका दुखी हो जाएगा। अरे सा। यार बाबूलाल जाया है। प्रगट पीर पृथ्वी रो मालक, नौ खंडा में नाव बणे। बणे। अजमल घर अवतार धणी रो, तो सिंवरे जको रे स्याही करे सा करे। हाँ, तो बालीनाथ जी केवे रामदेव जी ने। तुम तो रे बाला घरे रे पधारो, माता पिता रे थारी आस करे। तुम तो रे बाला रे घरे रे पधारो, माता रे पिता रे थारी आस करे। बारे बारे कोसां रे रोई है बावनी, मिलियो रे राकस कवो रे करे। बारे बारे कोसां रे रोई है बावनी, मिलियो रे राकस कवो रे करे। परगट पीर रे पीरथ वीरो मालिक। नव रे खंड रे थारो नाम भणे, नव रे खंड ही थारो नाम भणे। अजमल घर अवतार धणी रो, सिंवरे रे जार साय करे। अजमल घर अवतार धणी रो, सिंवरे जार साय करे। रैण अंधारी मने रस्तो नी दीखे, रैण रे अंधारी रस्तो नी दीखे। जोगी रे मिलियो जतन करे, जोगी रे मिलियो जतन करे। किण रा रे पूत रे किणी रा ई छावा, कांई रे तू म्हारो रे नाम भणे। किण रा ई पूत रे किणी रा ई छावा, कांई रे तू म्हारो ई नाम भणे। 12-12 कोसां अतेरो ई रे बामणी, मिलियो रे डाकी डकर करे। 12-12 कोसां रे रोई है बामणी, मिलियो ही डाकी डकर करे। परगट पीर रे पीरथ वीरो माला, नव रे खंड ही थारो नाम भणे। अजमल घर अवतार धणी, सिंवरे जार साय करे। अजमल घर अवतार की जय हो। हाँ, तो रामदेव जी ने केवे बालीनाथ जी, अरे सा। के तू पाछो घरे जातो रे। 12-12 कोसों रोई है बावनी, रट मिलियो डाकी डकर करे। अरे। तुम तो बाळा घरे सिधावो और माता पिता थारी आस करे। अरे सा। हाँ, तू इतो फूटरो छोटो सो बाळक है, अर भूल रे मोयने अठीने आ गयो, अर थारा माईत है जका बड़ा दुखी हो जाई, अर बेटा तू फटाक देणी घरे जातो रे के। तो के नहीं बापजी, दड़ी रमतो रमतो दिन बद गयो, अंधारो पड़ गयो और मने मार्ग कोनी ठा, मने मार्ग लादे कोनी, मैं हूँ घरे जाईजे कोनी। अरे बेटा, हमें दिन बदियो है, अठीने तो भैरू रे आऊं नी टाइम हुई है, अर अठीने ऊंधी टेम रो थू अठे म्हारे कने आयो है। अर अबे कीकर बचाव करां? तू है कुण, थारो नाम कांई है, तू किणो बेटो है, नाम कांई है, बता तो परो। हाँ, किण रा पूत, किणी रा छावा र कांई तुम्हारो नाम भणे। 12-12 कोसों रोई बावनी, अठ मिलियो जोगी जतन करे के। जतन करे। परगट पीर पृथ्वी रो मालक, नव खंडा में नाम भणे। भणे। अजमल घर अवतार धणी रो, तो सिंवरे जकां रे स्याई करे सा करे। तो रामदेव जी आपरो परिचय देवे कि मैं कुण हूँ और कांई नाम है और किणो बेटो हूँ, बताऊं मैं। अरे सा, हुणो देखा। दादो रीणसी जी पिता अजमल जी, दादो रीणसी जी पिता अजमल जी, भाई रे बीरमदे पास भणे, भाई रे बीरमदे पास भणे। माता रे मैणादे रो लाल रे कहीजूं, नाम रामदे म्हारो रे केवे। माता रे मैणादे रो लाल रे कहीजूं, नाम रामदे म्हारो रे केवे। साम्या जोग्यां रे रहूं रे साथ में, साम्या ही जोग्यां रे रहूं रे साथ में। छुरी रे कटारी से कौन डरे, छुरी रे कटारी से कौन डरे। भोम रे मैं अंधारी भोम नहीं जाणूं। मिलिया रे जोगी म्हारा जतन करे, रैण अंधारी। दिया रे जोगी म्हारा जतन करे। परगट पीर रे पिरथवी रो मालिक, नव रे खंडां रे थारो नाम भणे। अजमल घर अवतार धणी, सिमरे रे ज्यांरे स्याय करे। अजमल घर अवतार की। हाँ, तो के महाराज, रणसिंह जी रो पोतो हूँ। अरे। अजमाल जी रो बेटो हूँ। अरे। म्हारो मोटो भाई है जको बीरमदे है, माता म्हारी मैणादे है, और म्हारो नाम एक छोटो रामदेव है। हाँ। अर महाराज, थारे शरणे आयो हूँ, थे म्हारो जतन करो हमें की। अर भोम असंधी है, अर मारग जाणू कोनी, रात पड़गी। अरे बेटा, अर थूं अठूं फटाक देणी जातो रे। महाराज है मोटी मोटी आंख्यां काढणी हरू करी। अर झोला रे मोयनूं छुरिया अर कटारिया अर बारे काढे अर बिण रामदेव जी ने डरावे अर बतावे। हाँ, तो रामदेव जी के महाराज, हूँ हामियां रे जोगियां रे हाथे रहूं। इण वास्ते छुरियां कटार तो नितरी धारों करूं बैठो, इण वास्ते मने और डर लागे है कोनी। डर मने एक थे भैरू राक्षस रो केवो बिणो लागे है। जको थे कीकर ई कर परो और मने बचा दो बिणूं के। जिते अठीने मेह आई है, झीणा झीणा छांटा पड़ण ढूका है। अर रामदेव जी पूछे, बापजी, ओ कांई है? अरे। तो के हमें राक्षस है जको आपरी खो मूं निकलियो है। अरे जा। जको बिण नाक रे मोयनूं हा लेवे के, बा नाक री इतनी फुन्नी बाजे, इतो मतलब वो हा रो भचीड़ आवे। हाँ। जके वे आंधी छूटी, वो बाई रो बिणे नाक रे हा रो है। अर बे नाक रे हा रे माथे, बे माथे मूं पसीने रा छांटा पड़े है। अरे। जके बिण नाक रे हा रे हाथे आवे जका ए छांटा उछले। इण वास्ते पसीने रा बे हगळा ई बो है, भैरू बठूं रवाने हो गयो है। अरे। अर बो आवे है। तो रामदेव जी हाचा झूठा ही है जका यूं डरिया अर कांपिया अर थोड़ा सा यूं गिड़गिड़िया अर छोटा छोटा यूं आंसू नाकिया अर के बापजी, मने डर लागे, अर कीकर ई कर परा, अर थे मने बचा लो के। बाजई सो कई हुए रे सुसारा, हुए रे सुसारा। गिरजा रे मिल गए धूल बणे, बाजई सो करे हुए रे सुसारा। गिरजा रे मिल गए धूल बणे। दूजे रे भोम रे पत्थर बरड़ावे, नली रे खटुक जारी फेर पड़े। दूजे ही भोम पत्थर बरड़ावे, नली रे खटुक जारी फेर पड़े। लाय रे कंवर ने कुटिया पढ़ायो, जरे जरे कंता भार धरे। लाय रे कंवर ने कुटिया पढ़ायो, जरे जरे कंता भार मारे। भैरू रे रागस आयो रे कोडी में, नेड़ो रे आवतो निगर करे। भैरू रे रागस आयो रे कोडी में, नेड़ो रे आवतो रे निगर करे। मातो रे मिनख मंडी में रे दीसे। जरे जरे कंता भार मारे, मातो रे मिनख मंडी में दीसे। जरे जरे कंता भार मारे, चढ़ी आई पीर रे चतुरभुज राजा, भैरू रे राजसी ने भूप मिले, पोखण जाय किया रे पसारा। परगट पीर रे पिरथवी रो मालिक, नव रे खंडां रे थारो नाम भणे। अजमल घर अवतार धणी रो, सिमरे रे ज्यांरे स्याय करे। अजमल घर अवतार की जय हो। दूजे। उपजे भोम पत्थर बरणावे, नळी खटूके ज्यांरी खेह पड़े। पड़े। बाजे शौक हुवे सुसाड़ा, तो गिरदां मिल गेंतूळ बणे। बणे। इण भांत रा भतूळड़ा भतूळ आवे है। हाँ। अर या धरती धम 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 धमीड़ करे। हाँ। अर ज्यां ज्यां रामदेव जी डरे बे जाण कर कर और पूछे, बाबा हमें कांई है? कांई है? तो के बस हमें बे वो हामी आवतो दीसे इत्ती जे जे के। तो बापजी म्हने कीकर ई कर परो और बचाओ। तो कुटिया रे मांयने ले जा परो और चुपचाप हुवाण दियो। अरे। अर आपरी जर्जर कंता गूदड़ी जकी ढाळ दी माथे। के बस चुपचाप हूतो रहिजे, हलजे मती नो बिल्कुल ही अठी बठी। हाँ। तो जर्जर कंता रे माथे ओढ़ा परी। अरे सा। अर कुटिया रे मांयने कंवर साहब ने पोढ़ा दिया है। अरे। अर आगू आवतो कह रे बाबा, आज थे म्हारे वास्ते कोई शिकार लेर आया के? हाँ। मने आज मंडी रे मांयने बास आवे मानखे री। मानखे। तो रामदेव जी ने, बालीनाथ जी केवे भैरू ने के भाई बास तो म्हारी ज आवे, हूँ ही मानखो ज हूँ के। तो के नहीं, थोंली बास तो घणा दिनां री है, बा तो हैंदी वेड़ी, पण आज अनोखी ज आवे, न्यारी ज के। तो के नहीं महाराज, हूँ ही ज हूँ, दूजो कोई कोनी के। तो के भाई, अठे कोई नी है। नहीं महाराज, हूँ गुरु रो कायदो राखूं, पण थे झूठ बोलियो और म्हारे हाथे जे एड़ो दगो करियो, तो पछे कायदो आयदो ऊभो हो जाला महाराज। राखसूं। रामदेव जी देख्यो रे, वो तो गुरु रे हामी हम गयो और कठे बाबे ने घाव नी घाल देवे। इयां कर परार हुता हुता रामदेव जी थोड़ी गूदड़ी ने इयां हलाई है। हलाई अर भैरू री निगे पड़ी के यो शिकार तो म्हारो अठे है के। हाँ। जाय रे गूदड़ी ने कांचण लागो, गूदड़ी रो पार कोनी पायो जियो, गूदड़ी रो पार कोनी पायो जियो। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा, अन्नदाता रो पार नहीं पायो जियो। साचे मन से ध्यावे ज्यारे बाबो बेल आवे, पापी रे नुगरा ऊं आगो जावे जियो। साचे मन से ध्यावे ज्यारे बाबो बेल आवे, पापी रे नुगरा ऊं आगो रेवे जियो। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। खेंचत खेंचत हारियो भैरूड़ो, खेंचत खेंचत हारियो भैरूड़ो। गूदड़ी रो अंत कोनी आयो जियो, गूदड़ी रो अंत कोनी आयो जियो। छोड़ रे गूदड़ी भागण लागो। गूदड़ी रो पार कोनी पायो जियो, छोड़ रे गूदड़ी भागण लागो। गूदड़ी रो पार कोनी पायो जियो। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा, बापजी रो पार कोनी पायो जियो। साचे मन से ध्यावे ज्यारे बाबो बेल आवे, पापी रे नुगरा ऊं आगो जावे जी। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। अजमल घर अवतार की जय हो। जार भैरू गूदड़ी खांसणी हरू करी है। अरे। अर अबे द्रौपदी रो चीर बढ़ियो हो, बिण भांत ऊं बा गूदड़ी बढ़णी हरू हुई है। हाँ सा। खांसता खांसता भैरू ने पसीनो हो गयो, ढिगला लगा दिया, पण गूदड़ी रो छेड़ो को आयो नी, अंत नी आयो बिणो। बाळा बह गया पछे। हाँ, अर भैरू रा पग पाछा पड़णा हरू हुया। अरे। के अबे जको 6 महीना पहली हपनो आवतो हो। हाँ। के संखिया सातल मेर रा, रतना जोत उजास। उजास। सूतो रागस धड़कियो और आयो कोई भोम बसावण हार। हार। जको जमीन अठे बसावण ने आयो है, जको धणी आ गयो, मने एड़ो लागे। अरे सा। आज मने पहली बार पसीनो हुयो और पहली बार म्हारे यो मन रे मोयने शंका हुई है। कांपणी जैड़ी शंका हुई है। अरे सा। अर जरूर कीं न कीं आज आज की गड़बड़ है। हाँ, अर भैरू बठूं पाछा पगलिया मेल परो, अर भाखरी चढ़र दौड़णो हरू हुयो है। अरे। हाँ, कोई तो भैरू दौड़ परो और भाखर चढ़े है। अरे। अर कोई है जको बालीनाथ जी रामदेव जी ने आवाज दे के रामदेव, हमें जा तू। उठ, उठ, उठ भाई, हूँ तने टाबर जाण रह गयो, तो तू चीज भळे दूजी है के। हाँ, मैं धोती ही गीली करी। हाँ, तो कोई रामदेव जी उठे है और कोई बालीनाथ जी है जका रामदेव जी ने भोळावण। हाँ, तो बालीनाथ जी केवे है। आलई माळा सैली, माळा सैली रे माळा, भंगवी रे टोपी शीश धरो। आले रे माळा सैली रे माळा, भंगवी रे टोपी शीश धरो। दाटो रे देतर दुनी रोई दाणो, पोकण माते राज करो। दाटोई देतर दुनी रोई दाणो, पोकण माते राज करो। दिन पते बुजुरे देवरे रो राजा, किशन कला रे मुरलीधर। दिन पते पूजूं देवरे रो राजा, किशन कला रे मुरलीधर। रजूया राम रे रुणेचे रमिया, कुल मेरे बधीर कंवर गिरी साप। अजमल घर अवतार रे धणी रो, अवतार धणी रो, सिंवरे रे जान साय करे, नवरे खंडा रे थारो नाम भणे, परगट पीर रे पीरथवी रो मालिक, नवरे खंडा ई थारो नाम भणे। घर अवतार रे धणी रो, सिंवरे रे जान साय करे। अजमल घर अवतार की जय हो। हाँ, तो रामदेव जी ने केवे, अरे। बालीनाथ जी के रामदेव जल्दी उठो, हमें भाग्योड़ो भैरू है जको घणी भौं जातो रहे लागे। आले बाळा सैली माळा र भंगवी टोपी शीश धरो। धरो। दाटो देत दुनिया रो दाणू और थे पोकण माथे राज करोगे। करो। हाँ, तो कांई रामदेव जी महाराज लीले रे सवार ई ऊपरा, अर भैरू रो पीछो करियो है। करियो। भाकर चढ़तो है जको गळे रे मोयने चुटियो घाल परो और खांचियो पाछो। पाछो खांचियो, अर हाथ जोड़ परो और पगां पड़ियो, बाप जी, थारो नाम हुणूं जठे नेड़ो नेड़ो मैं ठहरूं कोनी के। हाँ। तो के भाई तू म्हारो नाम हुणी जठे ठहरे कोनी जण तू की ठोड़ जा परो रही के। अरे। एड़ी थने कठे ठोड़ ला दी, जठे म्हारो नाम कोनी। हाँ। रामदेव जी बैठो ने चुटिये रे माथे अर फेरियो पूरी धरती रे माथे करे। हाँ, जठे म्हारो नाम नी उठे। कठे हूनी ठोड़ ला दी? तो के बाप जी कठे को ला दी नी, हगळे राम री रणुकार बाजती ही गई। तो भाई हमें दुनिया ने दुख घणो ही दियो। अरे। खाडो खोद परो, अर भैरू ने नाख मायने अर माथे हिलाड़ी देवे। अरे। बाप जी भूखा मर जिया, हूँ जात रो रागस हूँ, बस खावणो ज काम है कोरो के। अरे। तो रामदेव जी केवे, भाई, दसम रे दिन प्रसाद और चढ़ावो हुई जको म्हारो है, हाँ। और 11 रे दिन जको चढ़ावो और प्रसाद हुई, हाँ। वो टोटल थारो है के। अरे। बाप जी, वो मीठो भोग है जको तो ठीक है, पण जात रो रागस हूँ, हाँ। अर मांसाहारी जीव हूँ के। हाँ, तो के भाई, जके दिन म्हारे मेळे रे मायने 1 लाख मानखो भेळो हो जाई, हाँ। बी दिन एक मिनख थारो है। एक दिन करी सरको मुंडो तो। हाँ। लाख आदमी रे लारे एक आदमी रामदेव जी भैरू ने दियो। तो जके दिन भैरू ने वरदान दियो, बी दिन तो लाख कठे है। घणा बरसां ताईं लाख आदमी कोई है नी। वो हमें चढ़ियो आंकड़ो 20 लाख रो और 25 लाख रो। गिणती पूरी हुए है। हाँ, तो रामदेव जी पाछा आया है, बालीनाथ जी रे चरणों लागे है। अरे। और बालीनाथ जी आशीर्वाद देवे है। हाँ। तो रामदेव जी के बापजी, म्हारो मेळो कळजुग रे मांयने पूरो जके दिन भरीजेला। अस्ते रामदेव रे मेळो अधूरो है, पूरो कोई नी। पूरो नहीं है। रामदेव जी रे आगम भाखियोड़ी है। हाँ। के म्हारे मेळे रे मांयने घोड़ मुखा, हाँ, और छाजल कन्ना मिनख आई, हाँ, जके दिन म्हारो मेळो पूर्ण है। वो मिनखां रे हाथियां रे वे जेड़ा कान हुई, छालड़ा वे जेड़ा मोटा। अरे सा। और घोड़ां रा वे जेड़ा मुंडा हुई मारा। अरे सा। बे घोड़ मुखा, हाँ, और छाजल कन्ना मिनख आई, हाँ सा। जके दिन म्हारो मेळो एकदम परिपूर्ण है, पूरो है बे दिन। हाँ सा। बांदर कतरा ही हुई। तो बेड़ा मिनख अस्ते रुणेचे आया कोई नी। अरे सा। बे आवणा बाकी है। तो बालीनाथ जी के महाराज बे कद आई, ए राय जके रे कोई है ना है के। तो रामदेव जी केवे है। घरे रे, घरे रे शंकर बाजसी, तुरिया रे तंग पड़ेला हो। घरे रे, घरे रे शंकर बाजसी, तुरिया रे तंग पड़ेला हो। आगम भाखे राजा रे रामदेव, हे, हे। जुग चौथे में रोवेला, आगम भाखे रे राजा रे रामदेव। जुग चौथे में रोवेला, गंगा रे जमना में बालू रे तरे उडेला। हे, हे। समंदर कुआं रे उंडर फूटेला। गंगा रे जमना में बालू रे तरे उडेला। हे, समंदर कुआं रे उंडर फूटेला। नीर दरियावां निट जावसी रे। ए सारे भाण तपेला रे, नीर समंदर निट जावसी रे। ए सारे भाण तपेला रे। तेल कढ़ावा आवते रे। ए सारे नीर तपेला हो, तेल रे कढ़ावा आवते रे। ए सारे नीर तपेला हो। एक रे नर लारे नौ नौ नारी। हे। टक में नार बिकेला हो, एक रे नर लारे नौ नौ नारी। टक में नार बिकेला हो, आगम भाखे रे राजा रे रामदेव हो। हे। अजमल घर अवतार की। हाँ, तो जके दिन घोर कळू आई, बे दिन एड़ो मानखो म्हारे मेळे रे मोयने आवे लागे। हाँ सा। घरर घरर शंख बाजसी रे तुरिया तंग पड़ेला। पड़ेला। आगम भाखे राजा रामदेव तो बे जुग चौथे में होवेला। जन सभा कर दियो सा। चौथो जुग पूरो हुई, बिण टेम रे मोयने बातों बरतीजेला। अरे। गंगा जमना रे मोयने बालू रेत उडेला, गंगा जमना रा पाणी हूक जाई बी दिन। हाँ, सा, जाडो हो जाए। हाँ, गंगा जमना में बालू रेत उडेला, समुद्र कुआ ऊंडा खुदेला। खुदेला। तेल कढ़ावा आवटसी रे ऐसा नीर तपेला। तपेला, सा। एक नर रे लारे नौ नौ नारी रे टके में नार बिकेला। बिकेला, है तो बिके ही हाले की। आगम भाखे राजा रामदेव ते जुग चौथे में होवे लागे। होवेला सा। ए बातां बरतीजी। बी दिन म्हारो परिपूर्ण मेळो है जको होई। दिन पूरो की कांई? दिन पूरो की। लाल बाई सगत धन सिंवरूं, थे हो ये पीरां रा अगवान। बाई रे सगत धन सिंवरूं, थे हो ये पीरां रा अगवान। आगे रे सायकरी अंतान, बारे रे लारे मानई जान। आगे रे सायकरी संतान, बारे रे लारे मानई जान। कळजुग कळा रे कंवर जी थारी, परगटी रे जग में परियाण। कळजुग कळा कंवर जी थारी, परगटी रे जग में परियाण। आज म्हां पर मेहर करो रे। अजमल घर अवतार की जय हो। हाँ, डालल बाई सगत थाने सिंवरूं, थे हो पीरां रा आगीवान। आगीवान। आगे सहाय करी संतां रे, तो बारे लारे मानई जाण। जाण। कळजुग कळा कंवर जी थारी, परगटिया जुग में परियाण। परियाण। आज म्हां पर मेहर करो, थे मोटा मिजमान है। हे घोड़ो कंवर रे हौसलो, हीरा जड़ी पिलाण, घोड़ो कंवर रे हौसलो, हीरा जड़ी पिलाण। चढ़िया रे बाबा रामदेव, चढ़िया रे बाबा रामदेव, हळ हळ ऊभा भाण, रिमझिम बाजे घूघरा। रिमझिम बाजे घूघरा, घोड़े रा रे बाजे पोड़। रिमझिम बाजे घूघरा, घोड़े रा रे बाजे पोड़। लीले री असवारी बाबो रामदेव पधारिया। हे, हे, हाँ। पिछम धरा रे मारगां, खळहळिया के कान। पिछम धरा रे मारगां, खळहळिया के कान। लीलो रही से धरती धूजे, लीलो रही से धरती, उसरा पड़ी पिछाण। रिमझिम बाजे घूघरा, घोड़े रा रे बाजे पोड़। रिमझिम बाजे घूघरा, घोड़े रा रे बाजे पोड़। लीले री सवारी बाबा राम पधारिया है। नेजा धणी रा सदा सुरंगा, कैसा करूं बखान। नेजा धणी रा सदा सुरंगा, कैसा करूं बखान। चार खूंट में बाजा बाजे, चार खूंट में बाजा, गहरा घुरे निशान। रिमझिम बाजे घूघरा, घोड़े रा रे बाजे। रिमझिम बाजे घूघरा, घोड़े रा रे बाजे पोड़। लीले री सवारी बाबो रामदेव पधारिया है। धिन धणिया धिन देवरो, हर सागर री पाळ। धिन धणिया धिन देवरो, हर सागर री पाळ। पचरंग नेजा फरे हरे, पचरंग नेजा फरे हरे, माल करे दरबार। रिमझिम बाजे घूघरा। रिमझिम बाजे घूघरा घोड़ला रे बाजे पोड़, रिमझिम बाजे घूघरा घोड़ला रे बाजे पोड़। लीले री सवारी बाबो रामदेव पधारिया है। म्हाने शरणो श्याम रो अलख तणो आधार, म्हाने शरणो श्याम रो अलख तणो आधार। जालम गढ़ री बीनती, जालम गढ़ री बीनती, ए म्हारा मायर बाप। रिमझिम बाजे घोड़ला रे बाजे पोड़, बापजी रिमझिम बाजे घोड़ला रे बाजे पोड़। लीले री सवारी बाबो रामदेव पधारिया है। अजमल घर अवतार की।